अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अॼु असीं सिंध जी ख़ूबसूरत शाइरा गुलशन सिंधू जी ख़ूबसूरत शाइरी अवां जे समातनि जी नज़र करे रहिया आहियूं, जंहिंमें विछोड़नि जो वरलाप बि आहे, दिलनि जा दर्द बि आहिनि, त इनकलाब जूं ॻाल्हियूं बि आहिनि ऐं उत्साह जा अक्स बि समायल आहिनि। गुलशन सिंधू पंहिंजे ख़ूबसूरत ग़ज़ल में लिखे थी, छो दिलि उदास आहे रंजो मलाल आहे, छो दिलि उदास आहे रंजो मलाल आहे, हिन दौर जे गुझनि में दहशत दजाल आहे। नाहिन रहिया मतारा सुॾकनि पिया सितारा, नाहिन रहिया मतारा सुॾकनि पिया सितारा, छो देर साण धरती आयो कलाल आहे। मुंहिंजो ॼमण न रहमत, मुंहिंजो कुछण बग़ावत, मुंहिंजो ॼमण न रहमत, मुंहिंजो कुछण बग़ावत, ए दुनिया वारो ॾसियो मुंहिंजो सवाल आहे। मुसवर जा रंग आहिनि रंगीन छांवरनि में, मुसवर जा रंग आहिनि रंगीन छांवरनि में, सागर खां गहरो घाटो कंहिंजो त ख़्यालु आहे। सख़्तियूं सहे संभाले घर ॿार खे सदाईं, सख़्तियूं सहे संभाले घर ॿार खे सदाईं, औरत जो हिन जगत में ऊचो मिसाल आहे। गुलशन सिंधू लिखे थी ॻोढ़नि जी ॻंढ वेढ़े, गुलशन सिंधू लिखे थी ॻोढ़नि जी ॻंढ वेढ़े, औरत अज़ीम आहे औरत कमाल आहे, छो दिलि उदास आहे रंजो मलाल आहे। गीत ग़ज़ल ऐं वायूं सिंध लए, जेके सोचूं आयूं सिंध लए, धरती लए सभु जज़्बा जरकनि, गीच बि सारा ॻायूं सिंध लए। रात कारी अञा साबित तारी अञा, गुरबत जी मारियल क़ौम ॾुखारी अञा, ज़ुल्मत बि हर तरफ़ आह जारी अञा, ख़ौफ़ मंझि ही सियल ॾके नारी अञा, बुख बदहाली जी ख़ल्क़ मारी अञा, सखीअ सिक तुंहिंजी किथे विसारी अञा। हीअ असीं अवां जे समातनि जी नज़र करे रहिया हुआसीं ख़ूबसूरत शाइरा ऐं लेखका गुलशन सिंधूअ जी ख़ूबसूरत शाइरी। अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।